देखी एगो लड़की नाजुक बिया। अच्छा लेकिन आजकल मोबाइल के जौन हिसाब किताब है, बड़ा गजन कर दिला। वो ब्लूटूथ से वायरस घुसा के अपन मैसेज देती है, लेती है, लेन देन चालू रहता। लिहले दिहल जाला। काम कर चुप, अस्त्री बैठ भीतर अब। लेकिन जब भी बतिया लोग के पता चल जाता, लोगवा पीछे पड़ा था, तो अपना सहेली से कहतिया। वही में एगो दोस्त बड़े उनको से कहते कि ये बिहार वाला तनी एगो हमार बात सुनला। ए रतन भैया के है दिल दे दिया, दिल दे दिया, दिल दे दिया। जहिया से चढ़ल बा फागुन महीना, जहिया से चढ़ल बा फागुन महीना, तोरे हम घरवा से जाई कहीना। जन जन जाई ओने होला हाला, हमर नथिया ए हमर नथिया, हमर नथिया भइल बाजू के काल बलमा बिहार वाला। हमर नथिया भइल बाजू के काल बलमा बिहार वाला। लड़किया कहतिया का कहतिया? होली के बहाने लोग बोलेला मजाक में, रंग अबीर हमारा डालेला फराक में। कहतिया औरतिया बड़ा गजन में बानी हम। वो लड़की के गजन देख के अच्छा ए बिहारी तोहरो नहीं थे बुझात। श्याम नारायण भाई हो, होली के बहाने सभे बोलेला मजाक में, रंग अबीर हमारा डालेला फराक में। आइल बहोली हम के करा से बोली, ए बबुआ हाँ हो ले चलो बसतपुर आर्मी कोचिंग में जितेंद्र सिंह का लगे लोग के नाम लिखवा दो। अच्छा ओ जी सेफ रही लो। हाँ भिखारी ड्राइवर के बोलाओ अपना गाड़ी पर लाद के ले चलो। हम तो सोचते नहीं कि एकनी के आरा ले चल के सोनी सुमन लगे छोड़ दी, वही जगह निश्चित रहिया सा। आना तो कमलेश जी के लगे ले चलिए करे के ना, आना तो मुखिया जी बरहमपुर ठीक रही है ना, आना तो उमेश जी के लगे पटना चाहे गौरी जी के लगे ध दिया कनी के। सुबोधे का लगे ले चल के लोग के धो दो। कृति सिटी सेंटर हाँ वही भमरत रहो। हाँ हाँ, आना तो ले चलिए कनी के छापारा जेपी लगे। छपरो घुमावा ले चलो डुमरसन बाजार सुभाष का दुकान में। हाँ हाँ, ना तो छोटू भाई ठीक रही है बाकरगंज में। आना तो जी एक आदमी आवरी ना पप्पू भैया उनके लगे रह जाए। हाले चले कनी के सिवान बढ़िया हॉस्पिटल बा। सिवान में सो ओ जी गया बहुत बढ़िया डॉक्टर बड़े, राजू जी, उगा जी, आरोही जी, आ गोपालगंज विशाल जी, अमीरगंज में बहुत एगो नीतू जना भाई हमारे बालो शिव शंकर जी, अजय जी, ओलो से इलाज करा दिया। चला ना सारा लोग का इलाज कोई एगो जड़ी बांध दीजिए, सारा जने के बुखार ठीक हो जाए। अच्छा तू अपन हाइड्रोसिल का ऑपरेशन कराओ चुपचाप। कराना तो भाई गौशाला में ले चलो।
लड़किया कहतिया आइल बहोली हम के करा से बोली, आइल बहोली हम के करा से बोली, ऊपर डाले ले नीचे लागे ताला, हमर नथिया हमर नथिया हमर नथिया भइल बाजू के काल ए बलमा बिहार वाला। ओ हमर नथिया भइल बाजू के काल ए बलमा बिहार वाला। भैया बुच्चू भैया हो ए मुन्ना छोटू बाबा ए अंजलि भैया रामन भैया गाता उड़ावा। लड़किया कहतिया का कहतिया पहिला उठानी मरबावे काचा, अभिले न भइल हमारा जो बना में खाचा। ए बाबा ए बबुआ हाँ जोबना के इलाज शत्रुघ्न सिंह तोटहा वाला बड़ा बढ़िया करे। अरे वो तो भैंस के डॉक्टर हुए, आदमी के डॉक्टर ना हुए। आई लेकिन एगो काम हो सकता, सासाराम पिंटू भाई लगे चला चाहे भोला चाचा लगे, वो जी एगो मोती भाई बड़ा बड़ा बढ़िया इलाज कर दी है। लड़किया कहतिया पहिला उठानी मर बाटे काचा, अभिले न भइल हमारा जो बना में खाचा। बक्सर चला राजकुमार जी लगे, वो निमन इलाज करेले। कहतिया सभे देखता के नजर से, सभे तो देखता के नजर से, केहू न सोचता भाला हमर जुबाना हमर नथिया भइल बाजू के कार ए बलमा बिहार वाला। ओ हमर नथिया भइल बाजू के कार ए बलमा बिहार वाला। जिया हो झाबू भाई, जिया हो मनु भाई, ए मंटू मनोज भाई हो। क्या बात है क्या बात है क्या सुदीप भाई। एगो काम करा, मनु झाबू लगे जा बढ़िया इलाज होई, उ लो निमन इलाज करी। लड़किया कहतिया कहिया ले छूटी बे दर्दी से पीछा,
कहले खेसारी की पुराई दनाई छा ए गजेंद्र का हो पाठक बाबा के ले लो। अच्छा हाँ असगरो भाई के ले लो। आहा पाठक बाबा एकदम कुचाई कोट से हाफत आवेले। जी के बोला लो ब्रह्मपुर वाला धन जी के। धन जी के चलिए ठीक बा राजेश भैया रुपेश भैया घूरा पली में रहने खगलाई लो नहीं रही लो रहो लोगे। लड़किया कहतिया कहिया ले छुट्टी दे दर्दी से पीछा कहले खेसारी की पुराई दनाई छा हमारो तक पढ़ाई छपरा में फाटल हमारो तक पढ़ाई छपरा में फाटल आराम लाइन मारे ले लाला हमर नथिया हमर नथिया भइल बजू के काल हो हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार वाला हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार वाला हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार चला चला कर माई से